गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमो नमः। राम कृष्ण नमो नमः। हे तारी नारी नाना हे तारी नारी नाना तारी नारी नाना हे तारी नारी नाना तारी नारी नाना हे तारी नारी नाना नारी नाना हे हरि हे नीला चक्र उड़े बना कालिया सुना जय गणेश्वर हे गजानन जय कमलाकांत नारायण जय कमलाकांत नारायण जय काशीवासी त्रिशूलधर जय मां अंबिका जय भास्कर हे पंचदेवता शरण पंचमन पंचमृत कर मन पंचदेव हे पंचदेव है सखा हो आहार स्वराज श्याम रस शेखर गंगाधर हे मुरलीधर दही दूध सर निकिता नाम केते टंका प्रदान कर दुख जी सुख प्राप्त हो बलम देखबार गणेश्वर गजानन विद्या भंडार परिपूर्ण करी बढ़ले कौन चाकरी बाकरी करते बलम देखबार आहारंगे चुराइल दही दूध सर सखा हो इे टिके आस मुई जेते बेले इ ननिएड़ की थिली सखा हए हए बेसी सोउथिलो नहीं सखा कहां से करूथिलो बेसी पाठ पढुथिलो नहीं नहीं कुरकुरी बेसी खाओके नहीं सखा कहां से करूथिलो भगवान इडे थिला बेले गोपपुर रे दही लवणेश्वर चुरी चुरी खाउथिली सखा ए बुआई तमे छुआ बेलनु चोर हए हए हेंता हेले तो एबे जुआन आलो ना जे भगवान तमे डाकू काम करूथिबो ना बुआ नहीं सखा ताहा थिला छोट बेलर कथा एबे छोड़ी देलो ना हए हए सब काम केनता कर चोरी करे खौथनी जानि छ ए बा चोर लोगर कथा में जानि ए ननी के देखो केनता खौथनु केनता खौथनी आहारंगे चुराइलो दही दूध सर लीला कल गप पुरी लीला कल गप पुरी दिन बंधु लीला कल गप
ଜୟ ପ୍ରଭୁ ରାଧା ମାଧବ ତବ କୃପାରୁ ଅବଦାନ ହେବ। ଦଶ ଅବତାର ବନ୍ଦନା ଜୀବନ ପାରିବି ଅଦମ ମୁହେ ଭକ୍ତି ମତେ ଜଣା ନାହିଁ। ସୁଦୟା ଚିତରେ କଣ୍ଠରେ ବସିଣ ଠିକ ପଦ ଦେବ କହି ଦିନ ବନ୍ଧୁ ଠିକ ପଦ ଦେବ କହି। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବୋଲିଦେଲେନି ହୁଏ ସଖା। ନାରାୟଣଙ୍କ ଅନେକ ଅବତାର ମଧ୍ୟରେ କୃଷ୍ଣ ଅବତାର କରିଛନ୍ କୌଣସି ଅବତାର ହେତିରିଲା କରି ନାହିଁ ସଖା। ତ ନାରାୟଣ ପ୍ରଥମେ କେଉଁ ଅବତାର ହେଲେ କେଉଁ ଦାନବକୁ ନାସିଥିଲେ ଜାଣିଛ? ଜାଣିଥିଲେ ତୁମେ କୁଷ୍ଠ ଭାରତୀ ନାଥ। ସତ୍ କଥା। ଆହା ପ୍ରଥମରେ ମୀନ ରୂପ ହଇଲ ଶଙ୍ଖା ମାରିଣ ବେଦ ଉଧାରିଲ। ରୂପକୁ ଧରି ସେହି କାସୁତାକୁ ଛେଦନ କରି ତୃତୀୟ ବରାହରକୁ ମହାଦନ୍ତରେ ତୁମ୍ଭେ ଧରଣୀ ଧଇଲ। ନିଜେ ହୋଇ କ୍ରୋଧ ମତ ନିଜେ ହୋଇ କ୍ରୋଧ ମତ ଦୀନ ବନ୍ଧୁ ପୃଥିବୀ ନିଜେ ଟେକିଲ ପୃଥିବୀ ନିଜେ ଟେକିଲ। ଚତୁର୍ଥ ନୃସିଂହ ରୂପକୁ ଧରି ବିରହୀ ଅନ୍ନକୁ ଲକ୍ଷେ ବିଦାରୀ। ପଞ୍ଚମେ ଭମନ ରୂପ ହଇଲ ବଳି ରାଜାକୁ ପତାରେ ଚାପିଲ। ହେ ଷଷ୍ଠ ହେଲ ପରଶୁରାମ ଏକବିଂଶର କ୍ଷତ୍ରି ସଂହାରିଲ। ଶୂନ୍ୟପଦ କ୍ଷତ୍ରି ପଣ ଦୀନ ବନ୍ଧୁ ଶୂନ୍ୟପଦ କ୍ଷତ୍ରି ପଣ। ଆହା ସପ୍ତମେ ଶ୍ରୀରାମ ରୂପକୁ ଧରି ଶିବ ଧନୁ ଭାଙ୍ଗି ରାବଣ ମାରି। অষ্টমে কৃষ্ণ বলরাম হেল বংশকে সিনাসি মথুরা গল। নবমে একলি যুগরে মৌন ভাবরে মৌনরে আছ বসি দিন বন্ধু জগ সাধু অছ নীতি। সদন কল দুষ্ট জনଙ୍କୁ সংহারিল হরি সন্থ জনଙ୍କୁ পুত্র পরিপালি হে ভুণিলেଣି আদি কন্দ। আহা রাধা মাধবଙ୍କ চরণে শরণ দীন বন্ধু হে মত ত্রাহি করিবে গোবিন্দ দীন বন্ধু হে।
যে উঠুছ ଆଜ୍ଞାଙ୍କର ଦୁଃଖ ଯେ ସୁଖ ପ୍ରାପ୍ତ ହଉ ବଳନ୍ଦ ଦେଖବାର ବର୍ଷାନେ ଫୋନ କରି ଦେଲି ନାଇଁ ଟେନି ମାରେ ଇହଲି ଢଲି ଆସେ ଗହୁଡ଼ ପିଲା ବଇଁଶୀ ବାଲା ইহলি ঢলি আছে গৌড় পিলা বয়সী বালা গোপদণ্ড সারা উড়াই ধুলা বয়সী বালা নন্দর বোলা পাহাড়ে বাহুটি মোর শিরে কিরতি পাহাড়ে বাহুটি মোর শিরে কিরতি গোপেটা সম্বন্ধে রসিয়া দিলা হলি ঢলি আছে গৌড় পিলা গোপদণ্ড সারা লুগাই ধুলা উড়াই ধুলা ঘরকে পড়া ই বসুদেব দেবকী মোর মা বাবা নন্দ যশোদা পারিছনি কা সৎ কথা দেবকী ଆଉ ବସୁଦେବ ଜନ୍ମ କଲେ ଯଶୋଦା ଆଉ ନନ୍ଦ ରାଜା କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପାଳନ କରିଥିଲେ